अल्हम्दुलिल्लाह ताला मेरे जामिया की सबसे छोटी जो क्लास है उसका सबक आप समाअत करें। अलिफ अनार अलमद आग बे बातुल्ला पे पत्थर ते तस्बीह ते टोपी से समझ जीन जागो जे चांद हे हलवा खाए खैमा दाल दवा दाल ड्राम दाल जखीरा रे डोजम बरा खड़े आड़ू जे जंजीर जो युंदा सीन सेब शीन शाक स्वास सले जाज या तोय ताइम जो जरूफ एन अमामा गान गलोल सेब असा काफ कुरान महल काफ किताब गाफ काजा लाम लड्डू मीम मसाला नून नमक वाव वार कहे हल हमला चाहिए अकूत बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अलिफ लाल मुझे पे बताते तस्बीह टोपी से समाज नियम का जिम्मेदार के चांद हलवा है खाना दाद वादा जलान दाद रकीला ले लो बाला है नूर दे लियो इंदा in sin salsa salazia ton testili zaluf an amama gan galol fe fafa kaf lan mal kaf tab kaf gajal lam ladum la nun ma wal ka ay ala hamza ta ya yakut ana al madi au bebas pe potote tasbite topi samajim gachchan ए अलवा खमा दाल भात दातला इसका ले लो संसारा ले लो जिंदा शीशा ससले राजिया तर्करी रोजलो अना मम्मा गान ग्लोर पे फसा कपला माल काफी किताब का जलाम लड्डू में सलानु नमक भगवान के हल हम चाचा को और बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अलिफ नार अलमजाग बावतला बताते अलिफ नार अलमजाग बावतला बताते भी छोटे भी से समाजिम जगत जान हेलो खैर तो दादा मुबारक अरे ऐसे दादा मुबारक سيف شيشاق فصلت زاديات تجديد الروف عين أمام غنغلال فصلها كفكر المال كف كتاب كف كجلام لدميم فلانون من بابرك هي عالم ذاتي يكون نال المديك بيبت لا بيبت تتبت تاتي تتبت تمردم دالتي تاتي هي الوقت كمان داد لم داد كي الله دبرك لي هم دنيا تبتين تاجوتلا تجي أتلي تلوف أنا مجنون في فلتا كاب كمال كاب كتاب كاب كذا لام لدو هم تلانون مكبر واقع هم تا تيجي